पर्यटकांक बोलोवपी नेत्रावळी वाठारांतल्या सावरी गजगश्याचेर लोक गर्दी करपाक लागल्या। हो गजगसो 12 म्हयने व्हांवता म्हणून दर वर्सा हजारांनी पर्यटक हांगा सैमाचो आनंद घेवपाक येतात। नेत्रावळी वाठारांत पाली, मैनापी आनी सावरी अशे 3 गजगशे आसात। सावरी गजगश्यार वचपाक नेत्रावळी अभयारण्याच्या मुखेल दारांतल्यान 6 किलोमीटर चलत वचचें पडटा। अभयारण्य आशिल्ल्या कारणान थंय सोऱ्याच्यो बाटल्यो आनी सिगरेटी व्हरपाक मनाय आसा। ताका लागून रान अधिकारी दरेका गाडयेची सारकी तपासणी करतात आनी उपरांत गाडी भितर सोडटात। सुटयेच्या दिसा ह्या गजगज्याचेर व्हडा प्रमाणात गर्दी आसता। ताका लागून पर्यटकांचेर लक्ष दवरपा खातीर रान कर्मचारी लेगीत आसतात। आम्ही टुरिस्टांक घेऊन वता आमची कंपनी जी आसा ती लोकल बीट म्हणून। सो वी मेक शुअर दॅट एवरी टुरिस्ट वील कम टू वॉटरफॉल लायक एडवेंचराक बी येतात जाल्यार तांकां कांय त्रास जावचे न्हू। कितें आसता लायक उदका कडेन इट इज अनसर्टन लायक काय म्हणपाक शकता 30 वर उदकान सुद्दां मरता म्हणटात। बट सेफ्टी पयली ताका लागून आमी लायफ जॅकेट आमी प्रोवायड करतात आमचे टुरिस्टांक जे आमी घेवन येतात। आम्ही सगळे मुंबई आणि गोव्यावरून आलो आहे नेत्रावती वॉटरफॉलमध्ये। बेसिकली आम्हाला इंस्टाग्राममधून कळलं ते आणि मी वाईल्डलाईफच्या क्षेत्रात ऑलरेडी काम करत होते, तर मला वाईल्डलाईफ सँच्युरी व्हिजिट करायला फार आवडतं। तर आम्ही फक्त वॉटरफॉल नाही पण येताना आम्ही फुलपाखरं, जे इन्सेक्ट्स आहेत, स्पायडर्स आहेत, पक्षी आहेत, ते पण बघत आलो आणि खूपच छान वाटलं। माझं प्रशंसादायक आहे इकडच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटने खूप छान व्यवस्था केली आहे। सगळ्यांची मी चेकिंग करणे की कोणाकडे अल्कोहोल, सिगरेट आहे की नाही वगैरे। तर आय थिंक दॅट इज व्हेरी कमेंडेबल, व्हेरी कमेंडेबल। कारण हीच गोष्ट आहे की पर्यावरणाला मध्ये इकडे प्रॉब्लेम करते, इकडे भिंगाणा घालतात टुरिस्ट पण खूपच रिस्पॉन्सिबल वाटत आहे। फक्त इकडे येताना भरपूर कचरा आहे, तेवढा आणखी तुम्ही टुरिस्टला आणखी जिरवून सांगितलं आहे मुद्दा म्हणून की प्लीज कचरा तिकडे टाकू नका, आल्यावर तुम्ही इकडे टाकू शकता। ते आणखी त्याच्याबद्दल थोडीशी अवेअरनेस स्प्रेड करणे गरजेचं आहे, एवढंच मला वाटतं।